ले गाली ले गाली तो माई ले हाथ का धाता मार है ले गाली आई नो तू के बेटा गाली जइबा कि ना होने बाहर खेलबा कि ना गाली ले गाली ए तो गला जा बाहर खेल ना तू के बेटा तू नहीं यही जे लेल गली छुक छुक कइले बारन जा बाहर के खेल ले गाली हे गाली ना मन बे गाली ना मन बे तो गलबा हो कुर्सी पर बैठी ना आय हो कुर्सी पर बैठी क्या कोई भाभी चलले नहीं थे जा अच्छा बैठी हम बैठी अब की ठंडा में राउर हम व्यवस्था करवाएं घबराई मत बैठी होने बाप रे बाप बताओ पाहुन के कोता मेरा आ हो गइल बा ले गाली माई ले हम भाले माई ले हम भाले मन मनाती के बेटा माई ले हम भाले माई ले हम लोटा हम लोटा ठीक है का बता भाले दे हम लोटा जा जा एक मिनट जो बाहर द्वार बाहर लीना नाश्ता करी ना धनी यही पर धदी अरे बाप रे बाप बड़ी दिक्कत ए पाहुन अब कैसे ही लेके रहुआ ढोआ तनी इतना दिन से आय ऑपरेशन नहीं करवाए रहुआ का कोनी बस्ता के ताली जेना तरावे हाँ तो काहे ला उतना तारी पियो तनी कि आड़े बढ़ जाता मानता हाँ मन नहीं खे मानत ना मन नहीं खे मानत और लमहर हो जाई ता तनी धोआ तनी हाँ तो हम तो कहतनी कि अब की ठंडा में फरवाली एकरा के एगो डॉक्टर साहब देखे में रहुआ हाँ डॉक्टर बहुत बढ़िया यहाँ हॉस्पिटल बाटे वही में फरवाली ही आ 2000 रुपयो मिली आय हाँ 2000 रुपयो ठीक बात हाँ खाए पिए के देह बनावे के सरकार पैसा देता आ यही जे रहुआ के हम 2 महीना रख ले हैं सब ठीक ठाक होई तो रहुआ चल जाए तब तक ठीक है बा हाँ पेपा हूँ बर बिछाने में सूते बैठे में दिक्कत ना होला होखेला तो काहे लगा के ढोले ले चलता नहीं है का करी आ दीदी ना कुछ कहिला ऑपरेशन करावे खातिर कहिला तो खिसी आइए जाले हाँ तो उहाँ के काहे खिसिया जाइला जानता नहीं पाहूँ यही जेगो बसीठ बुआ बानी उहो के बाप रे बाप हो कटहर लेखा हो गइल उ तो करवा के फड़वा के निश्चिंत हो गइलन आ देह हाथ से हाथा काठा हो गइलन रउआ करवा ली जानी हाँ हम तो इहे कहम कि रउआ करवा ली तो थे तरवाली ही ऑपरेशन परियार तरावे देवे तब नु अब का रउआ तो 6 गो बाल बच्चा हो गइल हां अब रख के का करे करवा ली कुछ सोची अपना बारे में देह सूख के खटाई हो गए हैं जवन खाद पियत बानी तो सब चल जाता वही पर अब कैसन बारी की तू कहतरी कि ना वही ना होई अभी और काम मन बा उनका अब को लइका होई का कहि जनसंख्या यही ना बढ़ल जाता टेरवा लोग तनको समझे में नहीं के आवे माने तब नु रउआ कम नहीं खी रउआ खेलरे बानी आ फूलल जाता है गांव सूखल जाता तेहू पर मन नहीं के भरत माई ले फूफा मिठाई ले लन तो हम लोग दे ना माई ले मिठाई ले फूफा दे ना मन मेरे तो गला के ना मन बे ना दे माई ले मिठाई दे ना फूफा मिठाई मिठाई ना कटहर लेके आइल बन मुंह लगा लो एही में नती के बेटा मिठाई दे ना माई ले चल जाओ बाहर जाके चल माई ले हम दूध पिए नाती के बेटा चल है भाई तेरा दूध पिए का बाप रे बाप आई हम फाड़ दे दोगला चुप मत लग बेटा चुप पागल नती के बेटा गधा भइल जाता रहा आ दूध पिए के पहले जाता रहा हैं देखो तनी पाहूं हैं देखी तो
बड़ी छरिया बा। देह बढ़ल जाता एकरा बुझाते नहीं छे कैसे का बोले के बा का नहीं के बोले के। मच्छरू नती के बेटा हमारे कोखी में जन्म लेला तू। देख तो देख देख बाबू कहां देख जाके देख। ना मिठाई खाई गए नाम दूध फिर मुंह फाड़ दे है। ई सब नानू बोले के तू सियान हो गई हो ना तू सियान हो गई सब ना बोले के ना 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 बाबा ना। एगो बेटा बा यही से हम करे के थी कइले बानी नोतिया के बेटा मन बरो मच्छर दोगला ई छोरा के नाम लेता दे चूस के बीर देलक। दादी ले दिया होता वाला हो गई भूत पे नाच होलो का देखत नहीं की देख ली नीम के पत्ता छापी ना। अरे कातना नीम के पत्ता आया मोर्चा छाप के हार गइल बानी हम ही नतिया के बेटा छोरे के नाम लेता टे। अपने भाई पर ध्यान दीही 20 हाथ का खलोनी तो हम लोग देख के मन लगो के कूद गदा गोद हो जाए होते बानी दे हमर चूस के खराब कर देला की दोगला ता तो छापी नीम के पत्ता कोखी में हमरा ये पागल नतिया के बेटा जन्म ले लेलक। अपना देह पर ध्यान दीही कि होता वाला हो गइल के लगे दाल भात खियाई अब दाल भात खा ला लेकिन बिना चटले छोरे ना नतिया के बेटा जानी खाई पाऊं खाई। काहे दीदी कहीं समाचार बाहर भीतर के का कहीं एले भी के माई बाहर के समझ तो सब ठीक है बा भीतर के ठीक नहीं है। आई हो दादा और गैस के बीमारी भी ठीक ना भइल ह। हो एले भी के माई गोसे से बारा हम परेशान रहतनी अगर छेदे लागता। आई हो दादा बुढ़ारी में करबू ओएस तो होई ना गैस आय बात बुढ़ो अब हम का ओएस करें हे बुढ़ारी। हाँ अब लइका फइका सियान भइलन सो शादी बियाह करम अब ले ओएसे जागल बा आय अभी यार उमर थक गइल आय तो ना बताई तो। अच्छा एगो बात पूछी दीदी पूछ। अच्छा रहुआ आपके दान कौन सी पर वोट देनी है? हाँ हम तो वोट देनी हो बैगन पर देनी है। हाँ अच्छा ये पहले बताओ कि तू कौन सी पर देनी हो? हम तो चटाइए पर देनी है। आई हो दादा चटाई पर दिलू हो दूरा तो रहुआ का बुझ गई नहीं हटे होई हो हम चटाइए के छप्पर नु देनी है वोट। वो में चटाइयो नहीं हो का बैगन लौकल है आ चटाइया ना लौकल है। हम तो देखबे ना कोई। हाँ रहुआ कहाँ से लौकी तू कोई नंबर पर लई चटाई 2 नंबर पर लखा बैगन 1 नंबर पर लखा तो बैगन वाला लौकल चटाइया रे ना लौकल है। हाँ तो रहुआ बैगन पर देवे के आदत नु बा तो अनहारा लेखाओ में लागत रहो। हाँ अनहारा लेखा चटाई पर दे हम तब न बुझाई कहियो देख के देखी चटाई पर कितना बढ़िया बारा नु नेता। तू ही तो हमर तो बैगन ठीक जानत नहीं दीदी। हाँ हमार चटाई छापल जोन बारा नु कोले बारा कि हम जीत जाएम नु तारे के हम इंदिरा आवास पास करा दे। आई हो दादा हमार बैगन छापल कहलन कि जीत जाएम नु तो तू कैसे डे रही हम मत और पटीदार से लड़ाइयो झगड़ा हुई तो हम रहम खारा बानी तहरा पीछे रात बिरात कोनो बेरा बोलेबू तो हम चल आई सुनलू। जाए दहिया दीदी चटाई जीतो चाहे बैगन जीतो फायदा तो हम नहीं के नु होखी। ठीक है कहता हुए ले भी के माई। हाँ डाली देख लो आगल तो गलवा कहाँ गले रे कहाँ गले हो भाई हम थैले दलनिया लेल डाली खेले गले हो आ खइले हो खाना धइल बटे बना के टॉनी था पानी से खइले हो हम खइनिया नती कोटे जा खो जो कबे से गले खेले जो खो इहो बापे लेखा हो गल का। हाँ मछरू बा नतिया के बेटा का कहीं हम देखी हई हो त हां देख ली हो तबेरा हो गइल बहिले मोछ सब जाम गइल है आ दूध पिए के कहता। अरे दे त हमर बर्बाद कर देलक चट्टे तो गला का कहीं हम जो खो जो
जा ई चाटते हो या रात के वो चाटते हो हैं। दूर हो तारो तन को ना बुझाए का बोले के बनाई के बोले के। अच्छा ये दीदी जाता नहीं हम तनी अब बड़ा गर्मी पड़ता जाता नहीं नहाए। हो जा हम जाता नहीं मिलल जाई होने खेत हाँ सांझ के हाँ। जाइबू न खेते कौड़ी तो ओही घड़ी आजी तो कुछ बातचीत कइल जाई। हाँ ठीक बा। हाँ चलो। चुए लागल हो राजा चुए लागल जब से चढ़ल पैसा खवाए राजा चुए लागल हो। हाँ जी बिशनदेव बाबू और सब समाचार। अरे के डॉक्टर साहेब प्रणाम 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 है डॉक्टर साहेब प्रणाम रे बाप। अरे कितना दिन पर भेटल बनी है डॉक्टर साहेब। अरे बाप रे बाप रउआ आदमी नहीं खी है डॉक्टर साहेब। रे बाप हम आदमी नहीं हम का बनी हो। रउआ तो भगवान बनी है डॉक्टर साहेब रउआ तो भगवान बनी। अरे और दर्शन कैला तो वर्षों हो गए डॉक्टर साहेब। रउरा के हम कहाँ ना खोजनी रउरा एक दिन घर रही। अरे का कहीं बिशनदेव बाबू। अरे 2 महीने खातिर हम विदेश चल गए ट्रेनिंग खातिर। तो अब और सब समाचार ठीक बानू राउर लड़कवा ठीक बानू आ लड़कवा के मातारी क्वेश्चन बारी। बहुत बढ़िया ये डॉक्टर साहेब। लड़कवा के तो मातारी रउआ के देखे खातिर तरसा तारी आए। चली ये डॉक्टर साहब चली बबुआ तनी गाड़िया घुमा लो। हट महाराज गाड़ुआ चली पहले बनी हमरा घर में इमरजेंसी पड़ल बा और आधा घंटा से बकवास कइले बनी डॉक्टर साहब के रुकवा के हैं। चली पहले बनी चली डॉक्टर साहब हमरा भी चली पहले ना ये डॉक्टर साहब पहले चली भेंट करके चलन चली। ए बाबू तन रोको ना चलो 2 मिनट में तनी भेट कर लिया। अरे रउआ समझत नहीं खेनु बात लागी लोग घर से बोले कि कबे से गइल बा 1 घंटा से अभी तक डॉक्टर साहब के लेके ना आवे। टाइम रउआ देखत नहीं भेंट रउआ कबुओ कले है ना डॉक्टर साहब आज रउआ भेंट करे के पड़ी। ए बिशनदेव बाबू अरे दूसरा दिन भेंट कर लिया। ना डॉक्टर साहब हम चाबिये निकाल ले। ए बाबूआ का लागल बा 2 मिनट में चलो तनी भेंट कर लिया। का महाराज क्वेश्चन रुआ गहकी रखले बनी पेशेंट हैं। अच्छा का करबो चलो भेंट कर लिया चलो। पूरी बुझाई के हइले नहीं खे दीदी आल बन से जिद्दी आल बड़न चलो दी चाबी दी। हां चली हम चलत नहीं। आई डॉक्टर साहब आई बैठी है आई पहले बैठी रहुआ। बड़ा बाबू बैठो हम बोल देता नाश्ता पानी के। अच्छा ए कहां बारू हो। अरे डॉक्टर साहब आल बनी बोले भिक माई। अरे केने बारू हो लेभी के माई। अरे लेभी के माई अरे का करतारू। अरे काहे चिल्लाइल बनी जी। अरे डॉक्टर साहब आल बनी। डॉक्टर साहब आइल बनी। हां अच्छा आओ तनी कमरा नु बदलत रहनी हो अब के न होई नी हो। अच्छा कहनी हो तन मुर्गा के मीट वाली। हेलो उ तो छूट गइल बाजारे पड़े लेभी के माई। आई हो दादा तू एकदम भूलो कर बारो। अरे तो हम अरे डॉक्टर साहब के तू नाश्ता करावो हम आवत तनी लेके। जा जल्दी ले हां ठीक बा हम जातनी। हां जल्दी जा। का डॉक्टर साहब कितना देर करे अब ले बैठल है वहां घर के लोग इंतजार करत हुई और रउआ बानी की बैठल बानी एक आदमी बैठा के चल गए। भेंट कल जरूरी बा कि इमरजेंसी हो देखल जरूरी। अरे रोको ना बउआ तनी लइको के मतरिस तनी भेंट कर ली। अच्छा बोलाई जल्दी से ना भेंट करी चली वहां लोग खिसियात है। चलते बन तू ठीक बा फोनो बंद हो गइल बा फोनो करत होइलो तो ना धरी माथा बड़ा सब ठीक हो। प्रणाम है डॉक्टर साहब प्रणाम। अरे बाप रे बाप रउआ के देखला हमरा कितना दिन हो गल है दादा। अरे बाप रे बाप रउआ ना रहती तो हमरा लड़का के जान बची। ठीक बानू लइका बा। अरे बाप रे बाप रउआ कृपा से बहुत बढ़िया बा। नाश्ता करी ना डॉक्टर साहब करी ना खाई बबुआ। अरे बाप रे बाप करी नाश्ता खा तू उठाओ चली जल्दी चली लेटो होता। रउआ आदमी नहीं खी डॉक्टर साहब रउआ आदमी नहीं खी रउआ भगवान बानी हमनी खातिर भगवान। और रउआ ना रहती नु तो हमर लड़का ना जीहित। देखी आ गइल अरे मत बताया बबुआ रे गोर लाग डॉक्टर साहब गोर लाग। हां गोर लाग इहे नु तोरा के जान बचैले बरन रे गोर लाग निमो से गोर लाग मतिया के बेटा। बाप रे तन दे दी आशीर्वाद कहां रहले रे ठीक बारे नु। बाप रे बाप ये हमर बात पकड़िया डॉक्टर नहीं तो पकड़िया डॉक्टर हम। अरे एक दिन
एगो आदमी आ जाके उ बकरी के तो सुई देवे लगनी तले देख ले लो अरे दोगला। कहता बकरी जात तो अरे दोगला कोनो बात नहीं है ई बकरिया डॉक्टर बनी चिंता रे मत बकरिया डॉक्टर नहीं हमरा तो सुन आय? के टेंशन हो गई इहे नु। माल जल के डॉक्टर बानी हम लिया दिन के अपना घरे इलाज करावेला नदी के बेटा आयो अंगूठा चाबे छोड़बो कि ना तू बकरी के सिकंदर के बकरी के सुई देत रहल ना नाम कहे करे इस नाम कहे करे दोगला इहे नु तोर जान बचैले बारे रे बाप इहे तोर जान बचैले अनि ना रहतन त हमार जान बचैले बा हां कैसे अरे डॉक्टर साहब ना हतन तो जियो तते इहे नु तोरा के गाड़ देले बारे नट नट का कहता महाराज जरा बोले के लून लेके ना ये डॉक्टर साहब रहुए तो हमरा लइका के गाड़ देनी तो लइका हम ये बतावा फिर ये बात खिसियाई मत बैठी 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 हे सब गांव देहात में हम सुई देवे ना करिला ना ये डॉक्टर साहब रहुआ हमनी खातिर भगवान बनी भगवान अरे कुछ बोले के तमीज चाहिए तो रहुआ ना गाड़ देनी तो के गाड़ देलो फिर ये बात बोलता नहीं रुआ तो का तो कही बोल तुम एती नहीं तमीज नहीं के लइका हमर भइल तो ओकरा गाड़ में छेद रहे ई कहीं का ऑपरेशन भइल बात एती भइल बा ऑपरेशन को हम करले हमनी बनी के गांव देहात के आदमी का जानतनी सहजोन ए से हम गांव देहात के सीधा ना करिला बैठी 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 सर समझ गई नहीं बैठी ये डॉक्टर साहब बैठी रहुए तो गाड़ देनी तो जियो फिर लइका ये बात ए अरे चलो ना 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 खिसियाई मत अरे बोले के समझे चाहिए कि कैसे बोले के बाद डॉक्टर सुनी से ना आवा तनी वहां के बाजारे से त जाए बनवाओ तनी मुर्गा रानी खाऊ के जाए तो नहीं का घर काम बदन डिलीवरी की बात बता चल ए गोर लाग मत एक बेटा उठ डगला गोर लाग ये न तोरा गाड़ देला रे लाग ये गाड़ देले हम बोल दनी उल्टा पुल्टा आइयो और का दादा। ऑपरेशन कर ले रही हां उहे ऑपरेशन हम बोले तो तुम तमीज नहीं के दम ऐसे गांव दे हम गांव दे तो कमे ना करो आइयो हम शहर दादा। में दुकान करें आइयो दादा शहर में सब लिख दियो ना कौन नाती के बेटा बकरिया डॉक्टर कहत रह उहे जियलन सिकंदर के बकरी के सुई देत रहल तो हम देखनी कि ना बकरी के सुई देला से डॉक्टर बकरिया डॉक्टर हो जाई दगला चल जो जो न हो दे